12 दन वेगे, 12 दनेर आपण भजन कीर्तन कररे छा, भगवंतेन हाक माररे छा। ए प्रभु, एक दन तरी हमनेन हमार फकीरी मूर्ति देखेन मळेच आहे, परंतु ई मळेसरीक वात छेनी, ये मळेसरीक वात छेनी। राम महाराज प्रकाश। वा वा। कोण दिवस येईल कैसा? वा वा। या देहाचा नाही भरोसा. करा चल जाय। वा वा। आणि मूर्ती करा छप जाय। वा। येर काई गॅरंटी छेनी। अरे जताणी छई वतेस्ताणी आपणेन मुंडाग काई करतू आहे, वसो आपण करलेणू आणि चले जायेर बाद पछताणू। वा वा वा। हनू करन साधू संत लोक कच। हाव। येन आवाज कमी थोडा। आवाज तू काय कमी आला? Hello, hello, hello. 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 करताणी भजन सुरुवात करू छु मग। वा रे वा। प्रकाश महाराज। हा। ओ सेवालाल महाराजेन हाक मारा। वा रे वा। ओ जगदंबा याडीन हाक मारा। हाव। जेणे करून आपणे हातेर माई आब काई वात रेगी कोनी। आब छातो केर हातेम छ? ओरे हाते। ओ बापूरे हातेम छ। काई मदत करिये तो वो कर सकच। आपण काई करेवाळ छेनी आब। आपण काई करेवाळ हाव। छेनी। आपण एकच करेवाळ छा। वा। ये दोय हात जोडता विनंती करेवाळ छा। ओ भगवानेन विनंती करेवाळ छा। आणि कृपा करे काम ओरो छ। हाव। आणि विनंती करे काम आपणोच। हा। वा। ओम नमो नारायण। अतराच करतो आचो, भगवंतेन हाक मारतो आचो। वा, वा। ए प्रभु, जेणे करून हमार भूमीन हाव। आज 12 दन वेरेच। वेरेच, वेरेच। प्रकाश। हाव। हमारे आखिर अंदाजेरे भार वा, वा, वा। जामेलीच। हाव। हमार अंदाजेर माई वेती। हाव। वताय हम ध्यान दिने। दिने, दिने। परंतु आज हमार भूमी आपणे आखिर परत चलेगीच। आपणे अंदाजेरे भारच। हाव। और अंदाजो लगाईस प्रभु। वा। तो तूच लगाईस। हाव। तारे बिना कोई लगायेवाळो छेनी। ओम नमो नारायण। ओम नमो नारायण। अतरीच वात उरमेली तो भगवंतेन काई केच? प्रकाश महाराज। वा, वा। भगवंतेन काई केच? हा। म घणो हुशार छु। वा, वा, वा। हनू केच? कोनी। म तोन हाक मारो छु। हाव, हाक मारो छु भगवान, विनंती करो छु, ईच केच। भगवंतेन एक वात केच। वा। भगवंत, तोन हाक सुद्धा मन मारतो आयेनी। हाव। अतरा मार मती मंद छ। वा, वा, वा। अतरी मार बुद्धी कमी छ। हाव। तोन हाक मारे वा। मन मती द आणि बुद्धी द। द। जेणे करून तू बुद्धी दीस जुजू हम हाक तोन मारिया। मारिया। वा, वा, वा। जना तू सांभळेवाळो छी। हाव। ओम नमो नारायण। ओम नमो नारायण। ए ब्रह्मा विष्णु महेश तीना। ए ब्रह्मा विष्णु महेश तीना। ए ओम नमो नारायण। प्रकाश। वा। आपणच कोनी हाक मारे सेवा भाया। हा, सारी जगत हाक मारो। हा। हाव। जेन कच ब्रह्मा। वा। जेन कच विष्णु। वा रे वा। जेन कच महेश। हाव। ए तीन लोकून गरज पडी। वा, वा, वा। ए तिन्ही लोकून गरज पडी। गरज पडी छ। वा। तो आपण कतेर कोण? हाव। आपणे कहा ना वो भाया की हा गरज पडेवाळ। हा, जरूर पडेवाळ। आपणे जरूर गरज पडेवाळ छ। वा, वा, वा। कारण आपण ओन हाक मारा। हाव। आणि आपणो जे कार्य छ। हा, येन वो पार लगायवाळो छ। हा। हाव। ओम नमो नारायण। ए ओम नमो नारायण। अकार उकार। वा, वा, वा। मकार। ए तिन्हीरो एक व्यवहार। हाव। हा, अकार चरण युगल। वा, वा, वा। ए महत्व। हाव। एरो मुद्दो काई छ, आपणे कुणसे भायान हाक माररे छा? वा। आपण कुणसे भायान हाक माररे छा? वा, वा, वा। ओ खंभाटा पाणी फेकेरो छेनी। ओम नमो नारायण। ए ओम नमो नारायण। आपण केन हाक मारे? वा। प्रकाश महाराज। हा। अकार चरण युगल। वा, वा, वा। उकार उदर विशाल। हाव। मकार महामंडल। वा रे वा। मस्तकारे। वा। हे तिन्ही एक वटले। हा। तेथे शब्द गर्भ ब्रह्म कवळले. आणि ते गुरु कृपा नमिले आदी बीज। वा। आदी बीज उमा प्रगटले. वा रे वा। ओम नमो नारायण। ए ओम नमो नारायण। आकार उकार मकार, आकाश मिरत पाताळा, या तिन्ही ए नमो नारायण। अशा प्रकारे तो सेवा भायान आपला हाक मारा। ए प्रभु, ए परमात्मा, तारे बिना, वा, हमार हाई कार्य सिद्धि जायवाळो छेनी। तारे बिना हमारो कार्य प्रकाश। वा, वा, वा। तारे बिना हमारो कार्य ई पार लगेवाळो छेनी। लगेवाळो छेनी। हा। ये माजी सरपंच जनार्दन राठोड, जनार्दन लक्ष्मण राठोड आणि हमारा गुरुवर्य, वा, लक्ष्मण महाराज येने सुपुत्र जनार्दन लक्ष्मण राठोड येने समती 51 रुपया देर माई आवत। वा। धन्यवाद। ओम नमो नारायण। ए! मारा। हा। हमार फुफीन प्रकाश। हा। 12 दन वेगे। वेगे, वेगे। हा। हा? आपणे बी आज 12 दन कम वेगे महाराज। हा। हा, ये कैरी ध्यान छे। हा, हा। 12 दन वेगे छ। हा। अब 12 दन हाक माररे। वा, वा, वा। हमार फुफीर मुंडो देखी सारू तडफडारे छा। आब देखेन मळेवाळो छेनी महाराज। आब मळेवाळ छेनी। जे दन मुंडो देखेल तन वेते। हा, वो दन चलेगे। हा। हाव। वो दन चलेगे आज। आब दन कुणस रेगे छ? आब दन आठवण करे रेगे फक्त। फक्त वो फुफीर आठवण करे रेगे। वा, वा, वा। हाव। केर रेगे छ राम महाराज? आठवण करे। फुफीर आठवण करे रेगे छ। वा, वा। हा। करतानी पूछो। हा। कुणा रे गोरे कुणा रे वाळो, कुणा रे गोरे भाडा कुणा रे वाळो। ए कुणा हमारे वो बाटो बांधवायो। प्रकाश। वा। कुणा रे गोरे भाडा? रे। कुणा? कुणा रे पाटो बांधे? आवाज कडक कर। वा, वा, वा। कुणा रे गोरे कुणा रे ए बाबा चले गो, दादा चले गो। बाबा चले गो, दादा चले गो। ए लाड लाड पीवनी नाय वाली। बाबा चले गो, दादा चले गो। बाबा चले गो, दादा चले गो। आणि लाड लाड गो, दाय वाळो। कुण रे गोरे भाडा? वा, वा, वा। कुण रे वाळो छ? हाव। कुण हमरे रो पाटो बांधे वाळो छ? बडे बडे आये ते राजा रंक फकीर। हाव, सेना जाणो लागो छ। हा। वा। बडे बडे जोगी आये ते। हाव। बडे बडे महात्मा आये ते। वा, वा, वा। कोई कोण रे छे पृथ्वी तले पर? हाव। अरे जायरच छ। जायत वाळे छ। आपणेन जाणोच छ। जायरच छ। हाव। आणि आपण जाई सुरुवात आयच। आयच, आयच। ये आपणो हरिभक्त परायण कनीराम महाराज एने समती 51 रुपया देर आवच की खरो आपण जन्मेन आयचा। वा, वा, वा। आणि आपण जायरच। जायरच, ही निश्चित छ। हाई निश्चित छ। वा, वा। आणि ही वाट टाळी टळेवाळ। टळेवाळ छेनी। पण आपण जायरच कु? ये विचार। गोपाळ चव्हाण भोराबाईरो जमाई। एने समती 51 रुपया देर माई आवच, ओने कळगी। हा। आहे तो पण जायच, हा। आयो तू, पण जायच तू एर विचार करले। वा रे वा। बोला रे, बोला रे। राम चले गो, कृष्ण चले गो। राम चले गो, कृष्ण चले गो। वा वा। राम चले गो, कृष्ण चले गो। वा रे वा। रे घे जगोळाजी जायवाच। वा। रामकी स्मृती वेती काई? हा। दशरथ राजारो बेटा राम। वा वा वा। ओन बळदेन बांधेन ओन सोनेर खुटा। वा वा। ओन सोयेन सोनेर पलंग। वा। हा, जेवणे सोनेर ताट वेते। परदा देख तो लाखेती ओर ताबेर माई। वा वा वा। ओर घरदार नगरी सोनेर। हाव। आवडा राजा सुद्धा जाणू। जाणू लागो। हा। हाव। तो आपणे काई विश्वास छ मारा भाईयो? जाणू अटल छ। अटल छ, अटल छ। जायेर छ कु। ये विचार करे। गोरे कुणारे। प्रकाश। वा। कृष्ण चले गो, हनुमान चले गो। वा रे वा। कृष्ण चले गो, हनुमान चले गो। वा वा। ओ केचुआ पाळेन जायवाच। वा। कृष्णही जन्मेन आतो। हाव। वही जन्मेन आयतो, वा, वा। हनुमान भी जन्मेन, हाव, आयतो। वा। पण आतानी ये गे कु? वा, नाम ठेवा लाड मेलगे। आतानी गे? हाव। गे कु? गे। आहे। हाव। वो गे। हाव। पण लारा गाय सारू आपणे सारू काहीतरी नाम मेलगे। काहीतरी नाम मेलगे छ। हाव। आणि आपणे जायच। वा, वा, वा। आणि ये सारू आपणे काहीतरी लार नाम रकाव लागे, वसो वागन जाणू लागे। वा। हमार फुफी। हाव। गी। वा, वा, वा। हमार फुफी गी। हाव। पण तीन बेटा। हाव। एक बेटी। वा रे वा। ई लार वेल लगान गीच। गीच, गीच। अब इतिहासेरी तो तमने वात मालूम छ। हाव। चले तो आपण कोण आश्रमेर लोक छा? आपण गृहस्थ आश्रमेर लोक छा। वा, वा। आपणे गरज केर छ? वा। आपणे गरज, आपणे औलादेर गरज। वा, वा, वा। आपणे औलादेर हातेमा आपण कुटी छी। वा रे वा। आपणे औलादेर हातेमा आपण आंगेर लकडी। आंगेर पळवाट। वा। आपणे औलादेर हातेर माई छ। वा, वा। हमार फुफी गीच। हाव। पण तीन बेटा, वा, आणि एक बेटी अशी लाल करन मेलगी छ। वा रे वा। जेणेकरून, हाव। जेणेकरून हमार फुफी जत मदतेर गरज पडिये। वा रे वा। वत मदत करेवाला रे। मेलन चले गीच। जो आपण भी जावा। हाव। नी तो काही काही लोक जारे परकासेमा। हाव, घणे जारे छ। काही काही लोक जारे, जारे, घणे जारे, वोनु सारू कोई घरेवाळा सदा कोनी रोरे महाराज। गामेवाळा तो कतीज रेगो। कुकाई कुकाई जारे छ। हा, घणो काही जारे महाराज। काई वरो प्रकार तो भी है। हाव। हा? हा। एरे सारू टाइमेरो बंधन छ। आणि 5 मिनिट रेगे छ। एरे सारू मार फुफीर नामेरो। अरे मार फुफीन जेणेकरून जे जे काही मदत मळिये। वा, वा, वा। मदत दे सारू हम। हाव। आता आमेले छी। वा रे वा। हमारे मान बढाई सारू हम ज्ञानी छेनी। एक बारक्यासो भजन्या छु। ई जवाहरलाल एक बारक्यासो भजन्या छ, परंतु जत जाहे आणि जे कार्यक्रमेन जाहे, वा, वा, वा। जेणेकरून बाकी तो काही मदत वे सकेनी माती, हा। पण एकच मदत वे सकत, वा, की हात जोडून भगवंतेन विनंती करतो आवत, वा, की आदरी मदत कर, कर। हा। अधमारा गळे गाना गोदा प्रभु। अधमारा गळे गाना। हाई विनंती करतो जे भगवंतेन। वा, वा, वा। तीन बेटा छ, एक बेटी छ। हा। एना माई क्षमता छ। वा। आपणेन आवडी कावडी शिकी दिले। वा, वा, वा। आपणे फोने द्वार कळाय। हा। आपणेन आज बलायच। वा, वा। असे सारू बलायच। वा, वा। काहीतरी थोडी थोडी तमार कनती की हमने मदत चाहे। वा, वा, वा। मदत सारू बलायच। बलायच। जेणेकरून आपणे जतरी मदत वेती दिये, हा, वा। ततरी आपण मदत करतो। करा। वा। अधमारा गळे गाना। अधमारा गळे गाना। वा, वा। भगवंते विनंती करे सारू। हा, वा। हे प्रभु, वा रे वा। परमात्मा, हा, वा। की जेणेकरून ताकदी मदत हमने मळे चाहे। वा। अशी विनंती करा। हा, वा। हम गडबड करो मत, बोलो मत।